आई रे आजेरे कार्यक्रमेम हरिभक्त परायण हमारे प्रहलाद जी महाराज, हमारे गुरुबंधु हरिभक्त परायण मांगीलाल महाराज आणि आजी हमारे गुरुबंधु गजू भिया भी आयो छ आणि आपण से श्रोते मंडळी, हमारे गुरुजी ये तांडेरो, हत्ता तांडेरो, से श्रोते मंडळी, तमने से नमस्कार, तमने से प्रणाम। सज्जनो, आज ये छोटेसे वस्तीमा एक योगायोग, आजेरो धन बडो भाग्यरो। धन्य आज दिन स्वर्गापरी सुखा, धन्य आज दिन स्वर्गापरी सुखा, नमस्कार माझा तुम्हा सर्व लोका। आज एक योगायोग, ई राठोड परिवारे माई एक पुण्यशील परिवार, पुण्यवान परिवार। ए असो पुण्यशील मनक्या स्वर्गीय रेखाजी चंदू राठोड, ए बापू चलोगो जातानी बोना 3 वर्ष वेगे आणि वरो मृत्यू हुयो 2021 रे माई, 2021 रे माई। 23 तारीख महिना चौथो 2021 दन शुक्रवार वेतो। अब तम देखो, मरो वो दनेरो दन वरो शुक्रवार आणि सवार भी और पुण्यतिथीरो दन शुक्रवार दन आरो सवार। मेरे भाइयों, तो असो भाग्यवान बापू, रेखाजी बापू भाग्यवान। तो आणि वरे पेट असे सुपुत्र जन्मे, सुपुत्र असे जन्मे की वो 3 वर्ष वेगे तरी आज बापेर नामेर म्हणजे हृदयेर माई आठवण छ, पुण्य स्मरण छ। तो ई वात बड अगत्येर वात छ, ई आठवण करणो, याडी बापेर आठवण करणो। जते ताणी आपण जीवेर माई जीव छ, जते ताणी आपण जीवते छा, तते ताणी आपणे जेरो ऋण छ, आपणे जेरो उपकार छ, वोन आपण आठवण करते रेणो, याद करते रेणो। ई मनक्यारो धर्म छ, मेरे भाइयों। तो ये परिवारेर ज्येष्ठ चिरंजीव हमारे गोवर्धन जी राठोड, उत्तम भिया छ, परशुराम भिया छ, आणि हमारे गुरुबंधु हरिभक्त परायण, थोड़ा सा आवाज बढ़वा, हमारे रोहिदास महाराज, थोड़ा सा आवाज बढ़ा भिया। रोहिदास महाराज भियारो, रोहिदास भियारो खूब प्रेम, आणि बळीराम भिया छ, प्रल्हाद राठोड, सुदाम राठोड, से परिवार, नात्या पोत, भाईबंद, आप्त गोत्र मित्र परिवार, ये पुण्यतिथीरो कार्यक्रम किदे आणि वो पुण्यस्मरणेरे कार्यक्रमे पर बापून आमंत्रित किदे, ज्योतिरामजी बापून। तो आपण ये पुण्यस्मरणेरे निमित्तेती आपण विचारेर घेवाण देवाण करेवाळ छा। तो संत के, साधू के, कुळेरे माई असो बेटा जन्मणो, असो बेटी जन्मणो की कुळेरो नाम रोशन करेवाळो जन्मणो। कुळेन बर्बाद करेवाळो कोनी, कुळेन कलंक लगावेवाळो कोनी, कुळेरो नाम रोशन करेवाळो बेटा जन्मणो, याडी बापेरो नाम रोशन करेवाळो बेटी जन्मणो। असे तरेर कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा। भगवानेन वरो हरिख वाटच, आनंद वाटच भगवानेन। तो असे तरेर धन्य छे परिवारेन धन्यवाद दूचू। आणि थोडसे वेळ म तमारे समोर भजन बोलूचू, वेळ खूप वेगी, वेळेर अभावी आपणे समोर ज्योतिरामजी बापू बोलेवाळो छ। तो भगवान आपणेन सुखी रखाड, सद्बुद्धी द, सद्भावना द। आणि बापू, रेखाजी बापू येरो तो जन्म वेगो अब, केरी तरी घर वरो जन्म वेज गो विय, जन्म गो विय, तरी पण भगवान सुखी रखाड, समाधान रखाड। आणि ये परिवारेन असे तरेर सद्बुद्धी हर हमेशा वर्ष आठवण करते रहिये, ओसे प्रकारे भगवान सद्बुद्धी द। तो नमस्कार करतानी भजन सुरू करूचू। सद्गुरुनाथ महाराज की जय। सेवा बडो ब्रह्मचारी रे, धन्य शक्ती गुरुदेवम। हाते माई लगी देवी री, उभो नंदी रे बीचम। पुरुषेर बणायो स्त्री रे, भरमुटी खादो जेर रे। प्रेमदास तो मार तुकारी, सेवा बणो अमर रे। सद्गुरुनाथ महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। संगीत सामंत की जय। संत रामरावजी महाराज की जय। सद्गुरु श्री प्रेमदास महाराज की जय। सद्गुरु माऊली ज्योतिरामजी महाराज की, सब संतन की। हो, लाल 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 सेवा लाल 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 हो, लाल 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 सेवा लाल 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 हो। लाल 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 सेवा लाल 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 हो, लाल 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 सेवा लाल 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 हो। हे लाल लाल रे सेवा लाल, लाल लाल रे बेटा लाल। लाल लाल रे सेवा लाल, लाल लाल रे बेटा लाल। हे लाल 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 सेवा लाल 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 हो, लाल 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 सामत लाल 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 हो। हे आरे आरे सेवा लाल, जल्दी आरे बाबा लाल। हेलो, हेलो, आरे आरे सेवा लाल, जल्दी आरे बाबा लाल। ए लाल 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 सेवा लाल लाल हो, लाल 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 सेवा लाल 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 हो। मेरे भाइयो, कतरा भला आनंद छ, कतरा भला मोज छ। अब काई वेळे पुरता मनक्या आपण घरेन भूलगे, बाजेन भूलगे, गोदडीन भूलगे, गादीन भूलगे, येर माई मग्न वेगे। तो एरो अर्थ असो निकळछ कि देवेरे नामेम अवडी शक्ती छ, अवडा मोज छ। मेरे भाइयो, खूप आनंद छ, खूप समाधान छ। तो अशे तरे आपण भजन सुरू करायचा। तो भगवान सर्व्या घटी व्यापक भरून उरलेला असा तो परमेश्वर। तम जत देखवे वत जळेम, थळेम, झाडेम, पाडेम, जीव जंतु तबे हवेम भरताणी आजी अलग उरो छ कछु, आजी अलग छ कछु, वेगळो छ कछु। तो असो वो परमात्मा तमार हमार माई छ, करताणी नर देहेर गाडी चालरी छ, गाडी। करताणी एरे माई जो वसरो छ, मेरे भाइयो, हा, आणि ई जो बुद्धिरो जेन दाता कछा, जेन गणपती गणेश भगवान कछा, ओ गजानन, ओ गणपतीन वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा। शे कार्य कराचा, सुरुवात कराचा जना गजानन महाराजन गणपती गणेशन नमस्कार कराचा, प्रार्थना। जो अशे तरे ओ नमस्कार एके भजनेर माई करताणी आंगेर भजन सुरू करू छु। गणपती गणेरो गणराज, हरती वारी रखारे सराज। गणपती गणेरो गणराज, हरती वारी रखारे सराज। गणपती गणेरो गणराज, हरती वारी रखारे सराज। थोडा कमी कर। हरती वारी रखारे सराज। गणपती। हमारे परशुराम राठोड, मोटो बेटा, एरे सामुती 51 रुपया, रोहिदास राठोड बेटा, एरे सामुती सुद्धा 51 रुपया असे सप्रेम भेट दिने। धन्यवाद। गजानन महाराज, तुला हम प्रार्थना कररे छा। मेरे भाइयों, 64 कला 14 विद्यारो दाता, 64 कला 14 विद्यारो दाता, ऊ छे कर्ता, ऊ गणपती छे, ऊ गणेश छे। मेरे भाइयों, कला कितनी प्रकारे छे? 64 कला, 64 कला। हा, संत के, अरे ये जीवनेम मनक्या कन कला जर न विये, कला, कला कौशल्य जर न विये तो ओर जीवनेम वेला, ओर जीवनेम। एक तरी अंगी असू दे कला, एक तरी अंगी असू दे कला, नाही तर जन्म वाया गेला। जन्म वाया चलो करन केना के साधु संत। मेरे भाइयों, तो 64 कलारो सूत्रधार, बुद्धि देवाळो, वो गणपती छे करतानी। गणपती गणेश गणराया, अरे मारे। ट्रेबल कमी कर। हेलो। से पातळ सडक आवाज कर मग, दर्शक आहे। हेलो। हा, थोडा बेस कर। मेरे भाइयों, तो हेलो। चिर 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 मत करे थे। रिद्धी सिद्धिरो मालक। रिद्धी सिद्धी, हा, घट आवाज कर। रिद्धी सिद्धिरो मालक, पातळ सडक आवाज। Hello, hello, hello. तू बुद्धिरो चालक, बुद्धिरो चालक, शिव शक्तिरो बालक, शिव आणि शक्तिरो असो छोरा, असो प्रेमी बेटा, तू गणपती छी, तारो नाम छ अनेक, नाम छ अनेक, असे तरे सारी देवतारो देव गणराज, सारी देवेरो देव गणराज, अर्जी हमारी रकाड़ेस लाज, हमार लज्जा बारी रकाड़ करतानी। गणपती गणेश गणराज, अर्जी हमारी। गणपती गणेश गणराज, अर्जी हमारी रकाड़ेस। हमारे साहेबराव नाईक चव्हाण सरपंच, साहेबराव नाईक चव्हाण सरपंच, हत्ता तांडा, एरे सामुती 101 रुपयारो सप्रेम भेट दिने। धन्यवाद, धन्यवाद। करतानी तू आजो रुढी रुढी रेजो नावेरो नावारी, नाव लेजो बल्ली धरी करू धावा घडी घडी। अर्जी हमारी। वेजो भजनेम हजर, करो नामेरो गजर, सेवक संतोषेरी बुझा देस प्यास। प्यास बुझायवाळो, प्यास मिटायवाळो असो भगवानेरो नाम छ, असो वो परमात्मा छ। मेरे भाइयों, आपण केते व्या हम से वातेती हरे भरे छा, हमारे काई केते आड़ेनी, कोनी, आपणो आंग पाछो कोईतरी चलायवाळो, संभाळ करेवाळो कोईतरी छ, कोईतरी छ म्हणजे वो भगवान छ। मेरे सज्जनों, मेरे भाइयों, जना महाभारतेरो युद्ध हुयो, युद्ध हुयो, जना वो युद्धेरे माई जना कौरवेर हार वेगी, पांडवेर जीत वेगी, पांडवेर जीत वेगी। जना अर्जुनेर माई, मनेर माई अहमपणो आगो, थोड़से भ्रम तयार वेगो कि भाई मार पगे दिशे जीत हुई, जीत हुई। अशे तरे पछ जना वोरो भ्रम दूर करे सारू, भ्रम दूर करे सारू भगवान वोरो भ्रम दूर कीदो। कशे प्रकारे अदृश्य शक्ति वोन से वोरो चरित्र दिसाळो, चरित्र टीवी दिकाळो वोन। जना वो भगवान अर्जुन देखो, महाभारत जना युद्ध हुयो, जना वो युद्धेरे वेळे पर धनुष्य बाण अंग वोरो सुदर्शन चक्र चालतो तो। सुदर्शन चक्र चालतो तो। अशे तरे जना, अशे तरे आपणे जीवनेर माई कोईतरी आपणो कर्ता छ, कोईतरी आपणो संभाळ करेवाळो छ, करता ई नरदेहेर गाडी चालरी छ, गाडी। तो हम वो भगवान न भूलनी चाये, मेरे भाइयों, कारण ओन जर हम भूल गए, ओन जर हम भूल गए, तो आपणेन भूल जाय, आपणेन। तो अशे तरे करतानी गणपती गणेश। अशे तरे मेरे भाइयों, आपण फार ये पृथ्वी पर फार भाग्यवान छा, खूप पुण्यवान छा। करतानी ये भारत भूमी पवित्र भूमी छ, भारत भूमी पवित्र भूमी छ। ये भूमी पर 33 कोटी देवता जन्म लीधे। ये भारत भूमी पर साधु संत ऋषि मुनी जन्म लीधे। आणि वो भूमी पर तम हम जन्मे, बड़े भाग्यवान छा। करतानी भरत खंडे नरदेह प्राप्ती, भरत खंडे नरदेह प्राप्ती, हेतो परम भाग्याची संपत्ती। फार मोठ संपत्ती भगवान आपणेन पृथ्वी पर मनक्या करतानी मेलो, मनक्या करतानी मेलो। तो मनक्यारो धर्म काई छ, मनक्यारो वर्म काई छ, ये हम तपासन देखेनी चाये, तपासन। जर हमेन धर्म जर न कळो, वर्म जर हमारो चुकगो, तो 1,84,000 योनीर माई फेरेम चले जाय, फेरेर माई। तो हमारे महानंदा गोवर्धन चव्हाण, बापूर नानकी बेटी, ये बाई सामुती 101 रुपयारो सप्रेम भेट दिने याडी। धन्यवाद, धन्यवाद। करतानी मेरे भाइयों, ये जीवडा नाशिवंत छ, जीवडा क्षणभंगुर छ। क्षणभंगुर, नाही देहाचा भरोसा, कोण दिवस येईल कैसा कोण जाणतो। हमारे रेखाजी बापू चलोगो, पण मात्र 3 वर्ष जाय, 3 वर्ष जातानी वेगे, तरी आज वोर नामेर आठवण छ, आठवण छ। जो अशे तरेर, ये अतरीज बात कमाई चालू मनक्या। अतरीज बात कमाई चालू मनक्या। कोणस बात? की जायेर बाद आपणे लार लोक आठवण करी चाये, आठवण। काई काई मनक्या मर जावछ, काई काई मनक्या मर जावछ न मरो वजन जोर से हिशोबन किताब सेज वे जाव, सेज। आंधा मुशा हो जाव, आंधा मुशा। देखो हिशोब, तो वोर सारू लागेछ काई? पुण्य लागेछ। पण पुण्य कत मळछ? पुण्यन वोर कमाई करे सारू वोर कंपनी कोण छ? मेरे भाइयों, पुण्य कंपनी, हा, पुण्य कंपनी, अरे, ईज मनुष्य जन्म छ, ईज मनक्या जन्मेर माई पुण्य कमाते आवछ, पाप कमाते आवछ, पाप। एर माईती परीक्षा करतानी आपण कुणस वात कमायच, कुणस वातेर बॅलन्स बनायच, ई वात आपण देखा, ई वात आपण पुण्य नामेर वात कमावा, पुण्य नामेर बॅलन्स बँक।